बोल सद्गुरुनाथ सेवालाल महाराज। ज्वालामुखी जगदंबा देवी की। अवतारी जेतालाल महाराज। काई मांगू देवा तोन दान, जागा दे तारे पायरीन। काई मांगू देवा तोन दान। हो, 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 काई मांगू देवा तोन दानो। काई मांगू रे देवा तोन। काई मांगू देव तोन दान, जागा देस तारी। देखो प्यारे भाइयों, मनक्यान से काई भगवान देमेलो छ, मांगे सरीको काई रकाडो कोनती, काई रकाडो। पण मनक्यान कना कळछ? कना कळछ? पाणीरो महत्व जना मनक्यान तरस लाग जावछ। जना कळछ। जना पाणीरो महत्व कळछ, महत्व। बाटी जार पिसावाचा, हा, और बाटी बणावाचा, हा, खाये सारू। हा। पण वो बाटीरो महत्व जना कळ जावछ की भूक लाग जायेर नंतर तास दी तास बाटी खाये न मळे पर वो बाटीरो महत्व कळछ, महत्व। असो मांगू देवा तोन। काई मांगू देवा तोन। आओ, आवडीती गाऊं तारो गुण। जन्मो जन्मी फिटेनी तारो ऋण। बोल, बोल। हा। असो, असो देस देवा वरदा। काई मांगू रा देवा तोन। आओ, तारो नाम गाये दयावरी। तारे नामेरी लागे मन गोडी। बोल, बोल। हा, हा। असो मांगू देवा वरदानो। काई मांगू देवा तोन। तार नामेर लागे भगवंता गोडी। गुण गाऊं तारो हर। काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ, अहंकार। हा। येन बाजू द मायरो काम तारे कंती वच, हा। कारण हमारे माई ये दूर कर दे, दूर जा। करताणी प्यारे भाइयो, मनक्या जन्म एक वेळा मळो छ, हा। पुन्हा मळेनी पुन्हा। एक बार मिली सोने की कछ, बार बार नहीं आने की, बार बार नहीं। एक मनक्यारो संत बणच, कुण कोनी कच। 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 ए भिया, ए मनक्यारो संत बणच, कुण कोनी। ए मनक्यारो देवा।